वा, वा। और अमृतेर घुटी गलेर छ। गलेर छ। ई काया घणा अनमोलेर छ। हा, हा। गमा जाय केन मिठो, मिठो, मिठो बोलेर छ, मिठो। बोलेर। तन मन तारो भजन। हा, हा, हा। भजन घणो वजन। वा, वा। अहंकारेरी होळी बाळेर छ। देखो आखी बेके वास। ओ पाप कोनी करणो वास। ई आखीरो पाप समाळेर छ। अच्छा देखो, हा। अच्छा सुनो, वा, वा। अच्छा बोलो। बोलो। तीन चीज करणो गरजेर छ मानवेन। हा, हा। आखीती आछो देखणो। हा रे, हा, वा। मुंडेती आछो बोलणो। बोलणो। कानेती आछो सांभळणो। ये तीन वात काई वेगी। हा। तो काम सब भक्ती करेर गरज छेनी। गुरु साहेब भजन कस? हा। अहंकारेर होळी बाळेर छ। वा, वा। देखो आखीच देखेर वास, वो पाप कोनी करणो वास। हा। ई आखीरो पत समाळेर छ, पत, पत। वा, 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 वा। पतेन वलटो वास मेनावी काई वास? तप। तप। एखादी डॉक्टर जर कियो तो खासी आणि जामण पी मत करतानी। हा। आणि घर जान लोटा भरभरून जामण पिये ती काई खासी बढी नी? बढ जाव। जी पत छ ई पत, आणि पतेरो वलटो जर वाची आपण तो तप वच। भीमाना किदो जको तप आपणेन करतो आवस आखीती। हा। सेवा भाया किदो जको तप आपणेन करतो आवस मुंडेती। हा। जेता भाया किदो जको तप आपणेन करतो आवस कानेती। हा। सामकी याडी किदी जको तप आपणेन करतो आवस हातेती। वा, वा, वा। पण आपण ये पत भूल गे छा, पत भूल गे छा। मुंडेती बोलो मिठो मिठो। गुनागेरो जलम मिटो। खोटो वाळो छेनी मिठो बोले छा। ये मुंडेती बोलो मिठो मिठो, वा। गुण आंगेरो जलम दिटो, अरे खोटो आड़ो छेनी करतानी मिठो बोले छे मिठो। बोले रो। पुनर्जन्म, पुनर्जन्म पोथी पुराणेम लखेले छे। हा। पुनर्जन्म देर केरे छे, पण वच क न वच येर गॅरंटी छेनी। हा। अन जरी हुवो तो गोरमाटी मज विये येर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। जरी गोरमाटी विये तो आपण एकमेक एकच जाग रिया येर गॅरंटी छेनी। छेनी। येच तांडेम जलमिया, हा। येच याडी बापन, ईज भाई बेनन, ईज मंडळ आपणो रिय, येर काई गॅरंटी छे, काई गॅरंटी? छेनी। कोई गॅरंटी छेनी जीवे। हा। No guarantee. No guarantee रो जीवन छे, नो गॅरंटी रो जीवन। ये सर्व एकमेक मिठे बोल जावा, मिठे बोल। जय रो। घण दूर दिशा जायेम पुरी रे, वची वचा नदी आडारी। दूर दिशा जायेम पुरी रे। जीवन। काई पत्र छेनी। छेनी, छेनी। म काई अतरा अभ्यास करूनी। कोण दिटो? अन वाचूनी। हा। पण कुछ धरणदूर दिसती पूरी, हा। पण वची वचा एक वैतरणी नदी छ कसे। हा। वो वैतरणी नदी माईन पर जाये सारू मनक्यान पुण्येर गरज छ। छ, छ। जीवतेपण्याम जे मनक्या गावडीन चारो घालो विय। वा रे वा। गावडीन वेळे पर पाणी पराये विय। हा। वो जागे पु गावडी आतानी पुटे बसार ले जावच कसे। हा, हा, हा। हनु लक मेले छ बा, कोई दिटे कोनी, हा। अन काई गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। पण हनु लक मेले छ। हा। पण जीवतेपण्याम गावडी सेवा करमेलो विय जेन। वा रे वा। गावडीन अनन दिनो विय जेन। हा। अन गावडीन काई लकडी ती मारो विय। वा, वा। दूध न दिनी जना कानी ती बांधो विय। हा। भाटा मोठे मोठे घालो विय। हा, हा। पण गावडी किशन पकड ले जाय? ले जाय? ले जाय, ले जाय। दुरात्मार फजिती वच। हा। हे देहेमाती तो जीव निकळ जाच, पण दुरात्मार फजिती वच। अन पुण्य आत्मान तो भगवानेर दूत आत ले जावच कसे। वा, वा। गजर करच कसे वोर नामेरो। हा। अन वन सुकेत ले जावच वैकुंठपुरी ना, कोई शिवपुरी ना, कोई ब्रह्मपुरी ना, हा। पण दुरात्मा छ वोर फजिती, छ वोर फजिती। छ। हा, लोई मासेरी नदी मा काई। वा, वा। जीव परत राहतो रे माई। दुर्दशा वेवती रे। साहेबपुरी रे। लागे आत्मान भूक तरस। काई रे जीवन खाए वास। भूकेती आत्मा तुकारी रे। साहेबपुरी रे। मनक्या मर जावच, आपण काचा काई खावच काई करता। वा। पण लोक लक मेलेच बा। अंगठा आवडा वे जावच कसे आत्मा। वा, वा, वा। पगेर अंगठा आवडा वे जावच कसे। हनु लक मेलेच, मन काई मालम। हा। पगेर अंगठा आवडा वे जावच कसे आत्मा। पछ कतरच वो। एक दाडेन तो जान होटो डेरे आवच कसे हिसाब दे। हा। अन होटो आयेर बाद यम दोरी पकड मेले जको रच कसे। वो आत्मा मनक्यार मरे मरा है, वो शरीरच नी वो। वा रे वा। वो धरसेरो प्रयत्न करच पण यम छोडेनी कसे। हा। हनु लक मेलेच बा, बांध मेलेच कसे। यम दोरी पकडन बांध मेलेच, वो धरसेरो प्रयत्न करच कु प्रेते मोरे। हा, हा। पण धरसे देनी कसे। वा, वा। मतलबच कसे। रच। तीन तन रच राखे रे कना। हम जावा तन राख सावने मना। बस हमारे लागत मेरी रे। रोटी साहेबपुरी रे। ए तीन तन रच राखे रे कना। हम जावा रात सावणे ना। हमारे लागत फेरी रे। साहेबपुरी रे। परमात्मा दयमय धरसे देनी। हा। जना लोक खांदे पर ले जान बाळ नाकेच। बाळ नाकेच। प्रेतेन धरसे देनी जना बाळ नाकेच। हा। अब बाळ नाके म्हणजे ओम धरस्तू आयेनी म्हणा। हा नी, हा। अन जना तीन दन राखे कन रच कसे। वा रे वा। अन जना आपण राख सोडेन जावचा। हा। अन वेरा आवाचा। हा। जना ऊ बेट बेटा लार रच कसे। वा, वा, वा। आपणे लारा आवच कसे। हा। आवच पण घरेन दर्शनी कसे। हा। हमार गावण्या जे जना किंवा चौकटे पर छ कसे। अच्छा, अच्छा। अंगठा आवडा आत्मा छ कसे। चौकटे पर छ कसे, चौकटे पर। जना दिया दसमो पिंड। और शक्ति रोवी बुलंद। एक पिंडे करती और आकार बणस कसे, पछ वो देहेरो। वा रे वा। लिंग देहेरो आकार बणस कसे। हा। अन आकार बणगो। हा। आज जागरण ऊ सांभळरोच कसे। हा। अन सवार का निवद लागो। वा, वा। भोग लेदो। हा। म्हणजे सवार जायेन तयार वे जावच कसे। होतो। जातू, जातू, जातू कतराक दन लागस कजू ना? हा। 1 वरस। 12 महिना लाग जावस कजू। हा, हा। आणि 12 महिना पछ एक दन छुट्टी मळस कजू कना? वरस रात करेन। वा, वा। म्हणजे जे दाड मरो, हा। उन दाड वर छुट्टी मळस कजू। आता आणि घरे भरा जास कजू। हा। चौकटे पर। आणि वरसाते निवत चढगो। वा, वा। म्हणजे होटो चलो जास, पुन्हा आये नाही, पुन्हा आये नाही। आणि लखमेलेच बा, काई खरो न काई खोटो गो। हा। लखमेले सांगू। आणि जे म मोटाड मोटाड वाचो छु। वा, वा। ऊस तमार मुंडाक सादर कीदो छु, सादर। कीदो छु। तार बिना कोई नहीं सेवालाल। तारे सिवा कोई नहीं सेवालाल। तार बिना कोई नहीं रे बाबालाल। हा। केरी छेनी आसरो। हा रे, हा। सरे पर काळ नाचरो बाबालाल। केरी छेनी आसरो, केरी छेनी आसरो। अगमे माईती भाया केवो। बंगला ममर्या मावोन पूजते रीजो। गोरुरो मिटाऊं केवो हाल बाबालाल। केरी छेनी आसरो। सगळतीन पूछते रिजो। वा, वा। काय हानू क्यो, ऊ सगळती मारो काटो करणा कीच, ओन आपाण नेरायो क्यो काय हानू? कोनी, कोनी क्यो हानू। कोनी क्यो। ऊ घण बकरा खागीच हानू क्यो कोनी। काईच क्यो कोनी, ऊ घण मन सताना कीच, हा, मन स्वर्गेम छेड़े हानू क्यो काई? कोनी। क्यो कोनी। काई क्यो, बंगलाम तो मर्या मारेगी सगळतीन पूछते रिजो। वा, वा। जे सगळतीन पूछते रियो, हा। तमारो कल्याण विय, कल्याण। विय। एक सगळती तुझो माया। जीवात केवो करू सेवा माया। अरे वा। बजाजेरो झडको हरी बाल हिवाळा। तेरी झडे आसरा। तेरे सारे बारे बारे ना तारो बाबालाल तेरी झडे आसरा। ए बाबू जतागो, काळ बतागो। ए बोल बारो करो ए बोला। ए इशारो देगो काळ गल जाय केगो। सेवा भाया केगो तू ए बोला। चारी खुटे मा काळ आळ गोरे। सगी माये मगे भारी रे गोरा। ए बाबू जतागो काळा बाबा। ए बोल भायारो थारो रे गोरा। ए इशारो देगो काळा गला जाए। ए भोळा वाळो केगो जुए गोरा। चारी खुटे मा काळा गोरे। सगी माये ना बेटा भारी रे गोरा। ओ, हो, बापू जतागो, काळ बतागो। हा। बोल भायारो खरो वेगो रे। वा, वा। इशारो देगो काळ गल जाय केगो। हा, हा। सेवा भाया केगो जुए गोरे। हा। चारी खुटे काळ आवगो रे। वा, वा। सगी याडीन बेटा भारी रे भारी वेगो, भारी। वेगो। भविष्यवाणी केगो आई। चारी खुटे मा तो काळ आए वाळो। बारे कोसे बाकी वो लागे वाळो। पाणी केगो। हा। चारी खुटे काळ आयवाळो केगो। चारी वडी तो काळ आयो तो नी। आयो, आयो। चारी वडी काळ घेरो तो रे। हा। भारतेम काळ चारी कोपराती आयो तो। वा रे वा। सगी मायन बेटा भारी वेगो। वेगो, वेगो। कोरोनार काळे माई। हा। बेटा जर कधी शहरा मेणो, वा, अन वा। ऊ याडीन केणो, या, हा। घरी आवचू, बेटा, वा। वडीच रे। का बेटा रोग चाल रो छे। हा। तू तरी लियाईस न तो एवढी तू तरी लगाडे जाई। हा। जता सावत रेवा। गपच पड रा। हनु किदी याडी स्वतःर बेटा। याडीन बेटा भारी वेगो, भारी। वेगो। 12 कोसेप दिवो लागेवाळो केतो सेवा भाया। हा। वो वेळा आई कोणती आजी? 12 कोसेप दिवो लागिये, जरूर लागिये। लागिये, लागिये। म्हणजे काय की रंडी, रंडी रे घरे म रुपया रडी रडी विडिये। रंडी म्हणजे काय? बाई काय? कोण आहे? आपणे समाज, गोरमाटी समाजेमा एक भाषा छ, रंडी म्हणजे जेर काय माटी मरगो विये, हा। वो बाई कपाळ रंडको वेजा, ओर नाम रंडी। रंडी। पण वो वात छ भाया के कोनी? कोनी, कोनी। रंडी घरे म रुपया रडी रडी विंडी है। लार आपण सुरपाट, कबड्डी, खो खो रमते ते, हा। अन जना एकादी मनक्या काय चिड जाव, जना काय केते ते आपण? रंडी डाव। रंडी डाव, रंडी डाव, रंडी डाव म्हणजे खोटो डाव। वा, वा, वा। सेवा भाया केरो मतलब ई र, हा। रंडीर घरे म रुपया रडी रडी विडिया म्हणजे, हा। लबाडेर घरे म रुपया रडी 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 विडिया, रडी रडी। विडिया। रंडीर घरे म रुपया रडी रडी विंडिया, लबाडेर बोल बाला विये, हनु सेवा भाया क्यो। कन्नड देशेर चिक्की बंद विये म्हणजे काय? काय छ बा? अब आपणे घरे मारी घटी कशी वेती हो? करुंडेरी। करुंड भाटा कतेरो छे? कर्नाटकेरो। कर्नाटकेरो। हा, हा। कन्नड देशेर चक्की बंद विये, म्हणजे करुंडेर भाटार चक्की बंद विये घरे मारी। हा, वा, वा। कन्नड देशेर चक्की बंद विये, देशपटी उभी मसळा जाय। वा, वा, वा। सगी याडीन बेटा भारी विये क्यो। हा। सेवा भाया केगो छ, एक ना एक वात वेरी छे। हा। सेवा भाया केगो छ, गुरु राज लाया, आय। काय क्यो? लोधी घराणेरो राज आय, अब केरो राज छे? लोधी घराणेरो राज आय केतो। हा, हा। अब देशे पर कुण येतो? इलेक्शन रांग। हा, हा। मोदी राज। लोधी फक्त मज बदल गोष्टी हमाई। बाकी से बरोबर छे। लोधी घराणेरो राज आय, पछे अब मोदी घराणेरो राज छे, जेरे पछ सैया मराठारो राज आय क्यो। अब इलेक्शन वेगी साहब केरो आवश्यक काही को। सैया मराठारो राज आय, जेरे पछ क्यो मराठारो राज मराठान जाय, तो आ मराठारो राज खोसा कोनी कालेर वेळेस महाराष्ट्रेरो। अब मराठा राज मराठान जाय, अन जेरे पछ गोरो राज आय क्यो गोसे। मराठा राज बुडे नंतर गोरो राज आयो छे, अन वो वाते गोरमाटी संघटना हात जोडन लागी छे। अबे तो आपणो पक्ष कोनी होतो। अब समन्वय जनता पक्ष, एक पक्ष निर्माण वेगो छे आपणे गोरमाटीरो, अन वो राष्ट्रीय पक्ष छे। शिवसेना लार काहीच कोनी र, बीजेपी काहीच कोनी र। जो आप आपणो समन्वय, समन्वय म्हणजे आपण तांडेरांग जे आघाडी करते ते, ओर नामेती पक्ष काढ मेले छे आपण गोरमाटी। ई पक्ष आप काहीच छे नी, पण आयेवाळे काही दने माई ई पक्ष आज जो बीजेपी छे, वो जागे पे ई पक्ष काम करेवाळो छे। अन सेवा भाया केगो छ को बोल पूरो ज वेवाळो छे, पूरो ज वे। घरे घरे म तो नायक वे जाय। सासू बोनी रो कोनी पति। जग खोटे मारे आलो रे जाय। बोल भाया रो सारो रे। नायक नसाबी नसाब करिय, गोर गरीबेन दांडर खाय, ओनो सातपीढ़ी नरकेम जाय। ई वात आंगेर कोनी रे। ओर काळेमज नायक वसे र। अरे वा। ओर काळेमज नायक र वसे। हा। अन गोर गरीबेन दांडर खाव जना नायके चोट मारो से व्याजना। वा, वा, वा। नायक नसाबी नसाब करियो रे। अरे हवा। गोर गरीबेन दांडर खायो, दांडे वाळा नरकेरी आंग वाट से। तमार सात पिढी नरकेम जाय, हानु कर सेवा व्यार सराप छे। हा। तो सारू, आज तो नसाब बंद वेगे। आज नसाब आपण सारी देशेर नसाब करेवाळा पण, हा। आज आपणो नसाब कोर कररो छ, कोर। कररो छे। पण गोर घोड़ो, अन गोर घोड़ो, हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो। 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 अन गोर घोड़ो, अन गोर घोड़ो, हुंडा छोड़ो, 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 हुंडा। हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो। हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो। गरीब रो चाहे रो सावकार, छोड़ो हुंडा रो व्यवहार। छोड़ दो रे, छोड़ो। गरीब रो चाहे रो सावकार, छोड़ो हुंडा रो व्यवहार। बोल भाई, बोल भाई, बोल। मेरी कड़मत तोड़ो, हाँ, हाँ। बड़ गोरे घोड़ो, अरे। हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, छोड़ो, हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो। हो, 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 हो। बड़ गोरे घोड़ो, हाँ, हाँ। अन गोरे घोड़ो। वाह, वाह। मोटी बेटी लार घोड़ो, हाँ। घोड़ो आडरो साहब। हाँ। समाजेन कोडो पडरो छे। समाजेन कोडो पडरो छे। अरे, हाँ। आ छोरी वाळेन कोडो छेनी, पण छोरा वाळेन खूब कोडो छे। हाँ, हाँ। छोरीन देखेन जावस तो याडी बाप माने छोरा काई करो। वाह, वाह, वाह। जरा एकच काई छेनी, शिकरो, शिकरो छे। शिकरो। कामे धंदेवाळा लागस कस लोक। हाँ। याडी बाप केरे साहब, कामे धंदेवाळा हेणो तो घरे छे, एरे सारू आपणे बेट बेटा। ए हुंडा बाई, गरीबेर बाई, बडगी वावडी माई। वाह भाई वाह। केरी घर मत तोड़ो, वाह। बड़ गोरे घोड़ो, हुंडा छोड़ो, छोड़ो, हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, छोड़ो, हुंडा छोड़ो, हुंडा छोड़ो, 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 हुंडा छोड़ो। हो, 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 हो। ये हुंडार भाई, हाँ। लाए तो करन ले जाओ साळे। वाह, वाह, वाह। नारळे छोरी ले जाऊं छू नारळे पर। हाँ। तो काई देर से दगो द, नी तो मत द। हमने छोरी पसंद करता है, वाया ले जाओ से। हाँ। छोरी ले जाओ से, 5-6 महीना जाए से, बस कस उड़ी थी। तार बाप काई दिनो से? काई? तार याडी काई दिनी तोन? हाँ। तार बाप काई दिनो तोन? अरे वाह। तार याडी काई दिनी तोन? हाँ। जो, हाँ। तार भाईन क, तार बापेन क, तार, हाँ। याडीन क, इटी मांग। जना छोरी फोन लगाड़े, याओ, हाँ। काई वेगो बेटा? हाँ। इटी मांगरो से। इटी मांगरो से। नारळे छोरी लगा ले जावा। हाँ। आंगे ती छोरी कच इटी मांगरो से। आप छोरी मांगे पर देणोज लागे से। हाँ। बस कते तोणी मांगे सु? हाँ। जते ताणी याडीन बाप खड्डाम जाय नी, वाह, वाह। वत्तानी जमाईरो न बेटीरो मांगणो चालू से। वाह, वाह। पण छोरी मांगन, मांगन, मांगन कटाळ जासे। हाँ, हाँ। अन आप याडी काई, याडी एकांद वेळेस, बाप एकांद वेळेस भांडस, बेटा तोन देना के, देना के। हाँ। आप तू मांगेर छेनी, एवढी आयर छेनी, तू पर, हम पर। पर। बस छोरी काई केस, ये नेट मारस, जब रात विचार करसे, बावड़ी पर मर जावस। हाँ, हाँ। अरे कई न मांगे, कई, हाँ। छोरी साणी रच में ना, वाह, वाह। कतराई सासर वाटी जर जताए, वाह रे वाह। तो याडी बापेन फोन लगाड़े दे, ई मांगरो से, वो मांगरो से, केज नी। के नी, के नी। अन हानू न जर की छोरी, हाँ। तो याडी बाप ये भी सासू से कटाळ जासे। कटाळ जासे। जना बस साडी दी बांधे बेटा, मारून साडी दी लटका। हाँ। राखेल रेडन बाणा केसन, राखेल रेडन बळगी करन केसन। वाह, वाह, वाह। रवि तो हानी केनी बा। हाँ? रवि केनी हानी। हाँ, केवस, केवस। केनी, केनी। पिसा, पिसा पर जेर नजर छ, वो कस। हाँ। जेर पिसा पर नजर छेनी, वो, हाँ। बाई कदर करस। वाह, वाह। जेर पिसा पर नजर छेनी, वोन काई कदर आवस, वोन काई कदर। अच्छा। ये हुंडा पाई समाजेर हानी वेगी, समाजेर हानी। वेगी। अरे, आज छोरा हुओ तो नगारा बजावस। हाँ, हाँ। अन जब छोरी हुई तो वो ऊज दाई बाई जे डिलिव्हरी करच, हा। ऊज केरे छोरी हुई रांड। वा, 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 वा। आ छोरी जन्मेती मरेताणी गाळी खाणू लागो छ केर मुळा? हा, हुंडा। हुंडा मुळा, हुंडा। हुंडा। मार बाई का छोड दिनी लाज। सुन दिया रे। मार याडी भरी मेरा दिराज। मार भिया रे। ए छोरी बेटेरी गला तोरे मामा रे तो। भली रे जाती माणस। वा, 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 वा। सामकी याडी एक छोरा हो तो थारी जगेर याडी केरानी छे। मारो भिया रे। धर्मणी याडी 12 वर्ष थी पर कोनी र। छोरी पेटेरी। छोरी पेटेरी गर्भेम मार रे छो आज। हा, हा, हा। वा, वा। मारी याडी भली रे जाती माणस। हाव रे, हाव। काई गरज होती 12, 13, 14 जणे र। हाव रे, हाव रे, हाव रे। भली रे जाती माणस। हा। मार भिया रे का छुटेरी लाज। अरे हावा। छोरी पेटेरी गर्भे मार रे छो आज, गर्भे मार रे छो। आज। हुंडा रे बाई। जीवन नारी रो। बर्बाद वेरो रे। वाटोळा छोरी रे। वाह भाई वाह। सुनो, सुनो रे। बर्बाद वेगो। जीवन नारी रो। करणा बोना वाटोळा छोरी रो। सुनो, सुनो रे। छोरी बेटेरी। सुनो ना एकदा। नेता पुढारी। करा विचार नवीन पिढी। सारे करा रे। आज विचार करे काळेर गरज छ। वा रे वा। आज जर न विचार करिया तो आपण पीढी बर्बाद वे जाय। वा। आज हुंडा वाटोळा छोरी करनाको छ। वा रे वा। अरे मराठा माई मार वैर कुणकुणा आजी वायावाळ पुढेच भडा। हा। मार क्लासमेट कसं, तुझं झालं जाधव, माझं कधी वाजत कसं? वा रे वा, वा, वा। आणि लेकरं किती आहेत म्हणून पूछो मला। हा। माझं एक मुलीचं लग्न झालं बाबा। वा रे वा। एक मुलगा इंजिनियरला आहे आणि एक मुलगी शिकू लागली दहावीला। मी तर इंजिनियर। तुझं वाजलं जाधव, माझं कधी वाजत कसं? वा, वा, वा। कुणकुणीच मळरी कोनी नी? हा, हा। मराठाम जसे प्रकार परिस्थिती आज उद्भवरी छ, हा। वो परिस्थिती आपणे गोरमाटीम नाव करतानी करू छु, छोरी वा, वा। बचाडो। बचाडो। छोरी बचाडो। हा। तो आपण भी ऊज हाले, आज ऊज हाले। रे सारू, हा। आपण बोलो, उजी बोलेवाळा कविजन भरपूर छ। अच्छा, अच्छा। आजो, आजो, हाक सामळाना, आजो रे भायो, भाया, भायो। तारे बालकेरी तुकारी सुना, अरे रे भायो, भाया, भायो। केरी। जय बामणलाल, जय गोर, जय सेवालाल।